नमस्कार, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस और अपडेट लेके आ चुकल बानी भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के एगो और नया बोलबम वीडियो गाना के शूटिंग के सेट पर से। जी हाँ, आप लोग सामने स्क्रीन पर एगो वीडियो इस समय देख रहल बानी, जो ना वीडियो में भोजपुरी हिट मशीन ग्लोबल स्टार खेसारी लाल यादव जी बाड़े, साथ में उनकारा बाड़ी मेघा श्री जी, जो कि साउथ के एगो बहुत ही शानदार एक्ट्रेस बाड़ी। खेसारी जी के साथ भी कई फिल्म में ही काम कर चुकल बड़ी, एल्बम में काम कर चुकल बड़ी। और अब फाइनली ई जोन कांवर के गीत के शूटिंग हो रहा बा, जोन बोलबम वीडियो की शूटिंग हो रहा बा, हो में भी खेसारी लाल यादव जी के साथे ई धमाल मचाई है। तो ये शूटिंग के वीडियो सामने आयल बा सेट पर से, जो कि बहुत ही प्यारा बा। अब देखल जाई कि जोन गाना रिलीज होखा था ई दोनों जोड़ी के ऊ कैसन होखा था। और आप लोगन के ऐसे ही अपडेट सारा कुछ देते रह, बस चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबौले रही। मिला अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद जय भोजपुरी।